सरकार कमीशन खोर बाकुल देशवा भर में शोर बा। सरकार कमीशन खोर बाकुल देशवा भर में शोर बा। अरे भ्रष्टाचार के चलत महोत्सव मवा लागत चोर बा। का बा एमपी में का बा? अरे झूठा भाषण फर्जी वादा के खुल गईल पोल बा। झूठा भाषण फर्जी वादा के खुल गईल पोल बा। अरे मामा तोहरा का लागे जनता बकलोल बा। का बा एमपी में का बा? अरे मामा जी के एमपी में तो बहुते बात निराली बा। मामा जी के एमपी में तो बहुते बात निराली बा। अरे जनता हो गई कर्जदार माफियन के हरियाली बा। का बा एमपी में का बा? अरे भू माफिया शराब माफियन के बोल बाला बा। भू माफिया शराब माफियन के बोल बाला बा। अरे रेत माफियन से यारी बहुते गड़बड़ झाला बा। का बा एमपी में का बा? अरे मामा के नेतवा तब बड़का सौदेबाज बा। एनआरआई कॉलेज पे बहुते इनके नाज बा। अरे पटवारी के पेपर बेचे शर्म ना लाज बा। अरे मामा के मंत्री विधायक सब घोटाले बाज बा। का बा एमपी में का बा? अरे 50% कमीशन के सरकार बाबा की जनता अब की उब गईल बा। बदलाव के बयार बा। का बा एमपी में का बा? अरे लप्पू सी सरकार बा। गप्पू इनकर सरदार बा। अरे घोषणा मशीन के अब ना ही दरकार बा। का बा एमपी में का बा?